सुंदर। शिव जी के नशा पाइन, ओकर बाद निकले लगे ना शिव जी। हाँ, दूल्हा, हाँ, ल स्वागत करे बर मैना आथे, आरती धर रहा हे, दूल्हा ल देखिस, मूंग के माला, गला म सांप, दूध के चंदा, जटा म गंगा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अही मौर संवारा, वो तो सांपे सांप हे, जेती देखे तेती सांप मन मुड़ी लमाए से, कते तीर में जाही वो, ये आरती धर रहा हे, तेला पटक डारही का। पटकिस अउ रोवत, बेटी जाके कोठार में रोए लगे पार्वती, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत असन दिखत हे बेटी, मैं का करों रे? कहिथे, माता मन का का करथे, दूसरे दुख ल जोर जोर, हैं? अउ टिपे बर आथे आंसू माता मन। ई के पला ले बांधा फूल दे। हमर मन के सोखारा पार के दादा, हाँ, हाँ, कबो तबो नहीं। हैं? छोकरा ते कान के एक डेढ़ दे देना, सोच नहीं काला रोही। हम माता मन लोग की चाहिए, टिपे बर आथे आंसू। हैं? वह तीजा जाथे तिहार होथे। साल भर में तीजा जाही तिहार होथे। अरे कब आए नहीं कहते, परन दिन आम भौजी। बने बने रहता, सब बने, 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 भका भक मार देते। जब मार दे, जगह तिहार। तो टिपे बर आथे आंसू। त आंखी ले आंसू बहाथे, कहाँ जाथे? ला। एको झन नइ रोवय आज। त आंखी ले आंसू बहाथे, हाथ। आ कट्टर तरिया म जाथे। मुंह मारथे ना, अब मुंह मारथे, कोन कोन चीज हे, भगवान कसम। स्वाद में कइसे दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। स्वाद में कइसे हमन ला बता, सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमारा भाई अउ दूसरे का आंसू थोरे चाटबे यार, हमन ला चाटे अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा म आगी बढ़थे। रोए लगे पार्वती पोटार के, ओतकी जुवार, हाँ, नारद आ गे। मैना, जेला बेटी कहिके रोवत हस, वो तो आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। वो लीला करे बर तोर बेटी बने। अउ जेला जकहा बूता कहा था, तू राजा अमर पति हे। तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटा। किसे? अइसे कही तब तो मैना हिमांचा दोनों धर्म टीका टिके बर चले लगे। राजा मन के पहली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मन की परे तेरा ट्रैक्टर में जोर, अइसे होता हे राजा मन के मुस्लिम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? वो तो पेप्सी जाता। एकरे सेती तो भूत प्रेत मन बरात आ गई। कइसे? यहाँ टिकान चलत एकर पेप्सी चुचा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला लगात बताबे, एक बड़ विचित्र खाइए, एक उठा ना। हाँ, वो दूसरा चुचरत रही, तो मुंह पानी आ। त हमन ला कइसे लालच बताबे, कहा तो? गोबर चोटी नहीं तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ लाला, मरते दम तक। भूलेंगे ना हम। सब लगाना है दाई बताओ, भगवान के नाम मरते दम तक भूले मत। नहीं, नहीं। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ लाला, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ लाला, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होए लग गे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए साबुन अर्पण करत हे। पार्वती मैया नांदिया बइला म बैठे शिव जी अउ चले लगे दादा आकाश मार्ग से। कहाँ? कैलाश चले जात हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नांदिया बइला म शिव जी बइठारे हे पार्वती ला, अउ आकाश मार्ग म चले लग गे। जम्मो बराती वापस होथे, शिव जी पार्वती संग गोठियाइस नहीं, न ओला लहुट के देखिस नहीं। पार्वती कथे, "आई, ये कइसे भूखे भूखे दई? उहाँ घरतिया बरतिया नहीं के भले नहीं गोठियाय ना, अभी तू हम तनी गोठियाथस।" कइसे? आजकल तो बड़ विचित्र हे, मर्यादा हे भाई, पति देवता हे, कइसे? हाँ, ओकर इच्छा हो तब गोठिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका जरूरत हे ओतकी गोठिया, मर्यादा, नाम नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ा गड़बड़ हो गे हे, है नी? वो तो छोकरा नहीं चले, छोकरी चलथे। ये तो ऐसे ऐसे बात हे भैया, मैं नहीं जानों भैया, तो भौजी पूछ। कइसे? तब ते देवता का धुन पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन कम से कम देवता के सम्मान करो, नारी घलो बात सुने लगथे, लेकिन ऐसे बात हे, मर्यादा के बात। शिव जी संदेश दे, देखो, है नी, नारी लेवा के लानना हे, तब कइसे लानना हे? वो तीस कम नहीं, ओकर पाँच पूरा तोरे घर में झरे जी। तब ओकर महत्व हे। आजकल बड़ विचित्र हो गे, है नी? कोनो मोटरसाइकिल में मइलोगन बइठ गे त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं। अउ बढ़ाव का कथे, कहीं ठेंसा जबे आ जा रहा। कइसे? अब आजकल तो बइठे के तरीका बदल गे। हव, अइसे चपक के बइठे, अइसे। अइसे चला के, अइसे बने चला, चला, थक याद हो गया। कइसे? वो तोर पति ते सब जानथे का, कम से कम बड़े के महत्व करो, मर्यादा करो। कइसे? गाँव बहू बेटी आ, त एक झन के बहू अस, मतलब गाँव भर के बहू अस। अउ सबले बड़े नहीं आते, तोर माने गुने कऊ होही। वो तोर पति हे, ते आधा अंग के मालिक आ। वो तो सब जानत हे, ते ओकर आधा अंग अस, ते ओकर आधा अंग। कते नहीं जानत। तोर पति तेला नहीं त अइसे डांटबे त जानही, ये मेरा हस्बैंड है। ये बड़ा गड़बड़ हे यार, मर्यादा खंडित मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन देवी देवता ल देखे हो फोटो में, अइसने चपका। ये का बात हे, तमाशा हे सब। ये तो कलयुगी प्रभाव। भाई माता मन ल देवी कहे हे, वो मन ल देवता कहे हे, त देवता के नहीं चलत हे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सन्नी। शिव जी ओला लहुट के देखिस नहीं ना, गोठियाइस नहीं। पार्वती कथे, "ये कइसे गोठियाइन बतराए दई?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्यादा हे दाई ददा, मर्यादा बना के रखना। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी डायरेक्ट कैलाश में लेगे अउ कैलाश में लेके बइठ गे, बर्फ के खाल्हे में आँखी मूंद के बइठ गे। पार्वती संग गोठियाइस नहीं, न ओकर हाथ में पानी नहीं पी दई। हाँ, कतका मर्यादा। अब तो बड़ा गड़बड़ हो गे। वो शादी होइस नहीं तो बहुत बात बदल जाथे। शादी हो गे मतलब बंद हो। नावा नेवा नहीं रही, हम सुने तेला कहाथन भाई। नावा नेवा नहीं रही ते पति कइसे कहे? ये जी, अइसे कहे। हमर गाँव में इहाँ का कथे तेला हमन का जानत। हमर गाँव सुने तेला कहाथन। नावा नेवा नहीं शादी हो कही ते वो छोकरी कही, ये जी कही, वो पूरा कहीं करत रहे, नहात रही, साबुन लगात रही, ते आ जाथे दौड़त दौड़त। काय जी कही, काबर हो तो जी पर गे, कइसे कर देथे? ये जी तहन काय जी? ये पहला नंबर के गोठ। उहाँ ले कोई लोग लइका आगे, लोग लइका आगे तहन कही, "ये गुड्डू पापा," कही, "काय गुड्डू के मम्मी?" दूसरा गोठ। नावा नेवा नहीं, ये जी, तहन काय जी? गुड्डू पापा, गुड्डू मम्मी, लइका बाढ़ गे तहन कही, "ये वो, काय वो?" है नी? हाँ। अउ कोनो गाँव चल दे, अउ गाँव चल दे ता, एके झन माता मन ला देखथे, पूछथे कई झन, "अरे, अकेली आई?" "नहीं, हस्बैंड के साथ आई।" हस्बैंड का, ओतका दिन ले हाँसे ते फबे बहिनी, अब हाँसथे बैंड हो गे। बैंड मतलब टेड़गा। कइसे कइसे नाव धरथे घर वाला देख लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, नहीं, पहली ये जी, काय जी? हे नी? हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ कोनो काम चल दिस त हस्बैंड, वाइफ, हे नी? हाँ, अउ पांचवा नंबर के खतरा हे दादा। ये डोकरा, का डोकरी का? तो मुंह नहीं देखो, तो देखे नहीं भाई का। अभी की गाना गा, दिशा तो जन, तोरे के जनम में कीड़ा पड़ा थे। सात जनम कइसे सफल हो? तो सात जनम में बनाए बर पति अउ पत्नी में प्रेम। अगले जनम में का बनबो, कोनो रजिस्ट्री होए? एक जनम में जे पति अउ पत्नी बने हन, अगले जनम में हमर करम में का लिखाय हे, कोनो जानत हन? इसे तो एक जनम में सफल बनाओ दादा, एक जनम में पति अउ पत्नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी, हाँ, अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जुड़ गे शिव जी अउ पार्वती कैलाश में निवास करे हे। कथा तो अब्बड़ हे, लेकिन हमर बीच में अउ मंडली हे, हे नी? अउ वो छठी होही त पर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा, भजन जोरदार, मन आनंद हो जाए, हे नी? हाँ, 2 अउ 3 अप्रैल के रायपुर में कार्यक्रम होना हे। हाँ, संतोषी नगर में। हाँ, अउ 3 तारीख के बोरिया खुर्द। हाँ, ये दोनों जगह कार्यक्रम होही। हाँ, सगा हे ते मन के होही। 3 तारीख के संतोषी नगर में, अब 1 तारीख के होना रहिसे आदर्श नगर में, लेकिन वहाँ अनुमति नहीं दिस। काबर पेपर उही दिन शुरू होइस हे। अउ अभी भी हमर कलेक्टर आदेश हे, 10 बजे सुबह नहीं बोलना हे हमर जिला में। अब मैं इधर आ गे हूँ, रोक दी, जगह जगह पुलिस वाला लगे हे साथ में, ओकरे सेती तो देरी हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा भजन, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। बड़ा सौभाग्य बात हे कि गिरौद में 2 साल कंटिन्यू कथा होत हे, हे नी? हाँ, अउ समय लगही, हाँ, तो शिव पुराण बोलबो अभी, हाँ। मैं 5 दिन के बोलहूँ, तुमन तो आयोजन तुमन करो, हम बोले बर तैयार हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 3 दिन में, हे नी, 3 घंटा में अतका आनंद आहे, त 5 दिन ले कथा होही, दिन अउ रात तक। अउ सोच, वो खाय हे तो खाय चले लागी दिन भर हाँसत हाँसत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, ताली बजा। ओकर बाद हमर बीच नव मंडली हे, हमर संचालक महोदय आगे के संचालन करही। हाथ ऊपर, सब लोग ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हे नी? राम लखन सिया जानकी, आज मैंने सपने में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा। वो खंभा तीर में होते मन लाल कहा था। खंभा कहा था, वो मन हम खंभा गड़े हैं कहा था। सब लोग ताली बजाना। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बामा अंग में जानकी माई। बामा अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय जोर से बोलना है, मोर हाथ लो जयकारा गूंजत रहा। प्रेम से बोल सीतारामैया की जय। पावन धाम की जय। अपन अपन दाई ददा की जय। जय बोलैया की जय। भात खाय जवैया मन की जय। अपन अपन घर वाला बुलाना है। नमः पार्वती पतिये हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। बोल राजा रामचंद्र।